राम राम संगवारी हो। त आप मन कहिना हवा? अउ आशा करथों कि सब बने, आशा करथों कि सब बने बने होइहा। अउ हमर चैनल के नाम राधे राधिका व्लॉग्स हवे, ओला लाइक, शेयर, सब्सक्राइब, अरे जउन जउन हो सके तउन तउन करिहा यार। बस बढ़ाइहा हमर। जय राम संगवारी हो, मैं आए हूँ अपन खेत घूमे ला। देख सकथा यहाँ के कितना खूबसूरत नज़ारा है। सुबह के 6:30 बजे है। क्या मस्त घूमे ला आए हूँ खेत। देख सकथा, ये रहा अभी निकले है जस्ट कि मैं यहाँ आए हूँ घूमे ला खेत तरफ। आप मन ला अपन खेत दिखात हूँ। चला तो वीडियो में बने रहा, आप मन ला दिखात हूँ मैं यहाँ खेत। ये देख सकथा संगवारी हो, क्या खूबसूरत नज़ारा है, एक नंबर नज़ारा है। इधर देखा पूरा हरा भरा। ये हमर फर्स्ट वीडियो आय, लॉन्ग वीडियो। सपोर्ट करिहा, लाइक करिहा, शेयर करिहा संगवारी हो। चला तुमन ला दिखात हूँ हमर खेत कैसे दिखत हे। ये देख सकथा, ये दे दोस्तों, ओवरब्रिज, क्या मस्त नज़ारा है। ये पूरा देख सकथा दोस्तों, तुमन ला लेके जाहूँ फिर। ये दे हमर खेत हा, जेमा कि धान ह काटे लायक हो गए हे। आप मन ला दिखात हूँ कि काटे बर होए हे कि नहीं, कमेंट में बताहू। ये देख सकथा दोस्तों, ये है हमर खेत। क्या मस्त धान है। ये देख सकथा दोस्तों, क्या छटके है। बस दीपावली के बाद काटने के है। ये इधर देख सकथा, इतना बढ़िया धान है, पूरा हरा भरा नज़ारा। ये देख सकथा दोस्तों, पूरा नज़ारा एकदम से एक नंबर है, देखे लायक। सुबह सुबह के नज़ारा, मैं आया हूँ घूमे ला। ये हमर खेत ह दिखत हे, ये दे, ये देख लेवा, ये गाड़ी जाथे सुबह सुबह। क्या मस्त नज़ारा है दोस्तों, आप मन ला और दिखाहूँ। अब ले चलथों थोड़ा आगे, वीडियो में बने रहा। तो ये देख सकथव दोस्तों, हमर धान ह कैसे है, ये छटके है। ये देख सकथव दोस्तों, ये है धान हमर। ये देखा, कमेंट में बताहू कि कैसे होए हे धान ह। तो दोस्तों, वीडियो में बने रहा। ये देख सकते दोस्तों, फूल भी क्या मस्त दिखत हे। ये ह तो बहुत सारा है, ओ उधर वो पार साइड बहुत सारा फूल है। ये एक ठन मोर सामने में है, तुमन ल लेके देखात हूँ, ये ह कैसे फूल है, का फूल है। ये देख सकथा दोस्तों, ये मस्त फूल है, ये देख सकथा, इतना मस्त फूल है, ये देख, मस्त फूल है दोस्तों। ये धान भी हरा भरा है, काबर कि सुबह सुबह के मौसम है ना, एक नंबर घूमे में अच्छा लगथे देखे में। तो दोस्तों, वीडियो में बने रहा, मैं ह अब जात हूँ घर। घर में जाके देखथों कौन कौन का का करत हैं, जगे हैं या नहीं जगे हैं, जाके जगाहूँ। हमर तो दोस्तों एक ठो और खेत हे, देख सकथा तुमन, इतना मस्त धान हे एमा, आज काटे बर बस हो ही गे हे। ये देख सकथा पूरा धान एकदम से मस्त है। चलो ठीक है दोस्तों, तो अब हम ले चलथन तुमला। अब मैं ह जात हूँ घर, देख सकथा ओ दे दिखत हे दोस्तों मोर घर ह, ओ छोटा सा कुट्टी है, वही है मोर घर। तो चला तुमन ला घर में दिखात हूँ कि करत का हे। ठीक है दोस्तों, वीडियो में बने रहा। तो दोस्तों, ये देख हमर घर के रास्ता है, देख सकथा कैसे है, पूरा सीधे सीध है। पार में मतलब झर्रात हुए, ये जे लकड़ी रखे हैं, एमा थोड़ा सा फिर जाके घर। तो दोस्तों, फाइनली ये दे घर के पास पहुँच गए हूँ। देख सकथा, ये दे मोर घर है, कपड़ा ह करे है। ये दे, कैसे? क्या? बड़ा जल्दी उठ गए। तो ना उठी, 7 बज गया था। 7 बज गए? कब के बजल है 7? अभी सोए के उठे हस का? मैं तो 6:30 बजे के उठा था। तो दोस्तों, ये देख सकथा, घर के दूरा में भी धान है। ये दे, अच्छा से थोड़ा दिखत नहीं है, बस ये दे हमर घर है, इतने बड़े है। अब भांची है साइकिल ला निकालत है, मोर बसंती निकारत है, पर खेती बर ले जाथे। कहाँ ले जाथे साइकिल ला? का करे ला? ये देख सकते हैं अभी के नज़ारा हमार घर के सामने के सुबह सुबह। ये देख सकते हैं, ये रहे निकले। तो दोस्तों, देख सकता, भांची ला कुकुर खांसी पकड़ ले। देखा, देखा ना, कुछ बोला। नमस्ते दोस्तों, अउ तुम सब कइसे हवा? सब बने होइहा, अउ कुछ हो गए। ये दे देख सकते, झाड़ू उड़ू लगात हे। तो ठीक है दोस्तों, आज के वीडियो बस यहीं तक, काबर कि बहुत लंबा हो जाही। बाय बाय।